कोरोना संक्रमण ल देखत हुए गणतंत्र दिवस के कार्यक्रम म रखे जाही विशेष सावधानी। रायपुर के मुख्य समारोह म राज्यपाल करही ध्वजारोहण। आयोजन म नइ करे जाए परेड अउ सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन। रायपुर के भाटागांव इलाका म पुलिस परिवार से जुड़े महिला मन करिन विरोध प्रदर्शन। महिला आईपीएस के खींचिन कॉलर, एसआई ल घेर के पीटिन। प्रदर्शनकारी मन ऊपर बलवा अउ सरकारी काम म बाधा के केस दर्ज। प्रदेश म अब तक 68 लाख मीट्रिक टन धान के करे जा चुके हे खरीदी। 16 लाख ले जादा किसान मन बेच चुके हे अपन धान। किसान मन ल 12,634 करोड़ रुपया के करे जा चुके हे भुगतान। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के निर्देश के बाद छत्तीसगढ़ म होम आइसोलेशन के बदलिस गाइडलाइन। नवा नियम के मुताबिक हल्का लक्षण अउ बिना लक्षण वाला पॉजिटिव मरीज ल अब 14 दिन के जगह 7 दिन म ही होम आइसोलेशन से करे जा सकत हे डिस्चार्ज। भिलाई के पूर्व विधायक सांवला राम डाहरे होइस कोरोना पॉजिटिव। खुद ट्वीट कर दिहिस जानकारी। संपर्क म अवइया लोगन ले कोविड जांच करवाए के करिस अपील। डाहरे जामुल के कार्यक्रम म होए रहिस शामिल। संपर्क म कई भाजपाई नेता। रायगढ़ म सभापति के कक्ष म घुस के कांग्रेस के महिला अध्यक्ष बरखा सिंह महिला पार्षद संजना शर्मा से करिस हाथापाई। अतिक्रमण ऊपर बुलडोजर चले म भड़किस गुस्सा। सभापति के बीच बचाव करे म भी महिला अध्यक्ष ह देवत रहिस गाली। जशपुर जिला म जंगली हाथी मन के उत्पात हे जारी। सन्ना वन परिक्षेत्र म दल ले बिछड़े हाथी कई घर म तोड़फोड़ करत हुए पहुंचाइस भारी नुकसान। घर म रखे सब्बो राशन ल घलो बनाइस अपन निवाला। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत निर्वाचन बर गाइडलाइन करे गइस जारी। प्रत्याशी मन ल आम जनसभा, रैली निकाले के नइ रइही अनुमति। जनपद प्रत्याशी मन ल प्रचार बर एक ही वाहन के होही अनुमति। कोरबा के इमली छापर नाला म युवक के शव मिले ले मचिस सनसनी। हत्या के बाद लाश ल नाला म फेंक दिए जाए के जताए जावत हे आशंका।